ये सुन ना वो। हाँ, बोल। ये मनरेगा में काम चलत हे, हमन ला टाइम बेटाइम हो गे हे, कोन जानी वो डहन जाबो ते सरपंच ह गाली वाली दिही का? अरे चल देख लेबो, सरपंच तो हमरे के आदमी का हे नी, लेकिन चल भाई जल्दी जल्दी चल। No, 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 no. अरे, रोजगार गारंटी मिल गे हे कके कहे हे किसानी ना, लेकिन दिखत नहीं किसान ह। हाँ, वही दे। ए किसान, किसान हो। अरे, पाँव परत हँव। खुश रह, खुश रह, खुश रह। कइसे ढंग के आना होथे आप मन के? ए, इसने आज मैं काम में नहीं आँव। काम में नहीं आस? हाँ। काबर काम में नहीं आस जी? अरे मैं गाँव जाहूँ छट्ठी में। छट्ठी में जाबे? हाँ, हाँ, छट्ठी में। आज? हाँ। अच्छा, चल का होगे भाई, महूँ मनरेगा काम खुले ना। हाँ, हाँ। अब की महूँ त किसान हँव गा। हाँ, हाँ। काम धाम करबो तभे त बनही रे भाई। नहीं, ठीक कहा। है नहीं भाई? हाँ। कोन ला जरूरत नहीं पड़े, हाँ, है ना? हाँ। ए दे, हमू मन हा, ए दे, बाप बेटी आहन कमाए बर। हाँ, हाँ। ले, ले जा त, नहीं आस ना आज काम में? नहीं, नहीं आँव। हाँ, हाँ। छट्ठी में जाहूँ। अच्छा, ठीक, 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 ठीक। एक बात कहूँ? काय बात हे? हाँ, ले, बोल ना, बोल ना, बोल ना, काय बात हे जी? मैं अइसे कहत रहेंव। हाँ, हाँ, हाँ। रहा तो तुँहर लड़का के शादी कतेक दिन होत हे हो? तभो ले 9-10 साल हो गे भाई। 9-10 साल हो गे? अरे हाँ, 9-10 साल हो गे। त कइसे कछु नन्ना मुन्ना पता नहीं चला तुँहर घर जी? अरे, तहूँ चार झन में गोठियाथस अइसन बात ला, अतिक झन भीड़ भाड़ लगे हे। त तुहीं तो कहे हा गोठियावा कके, त मैं गोठियात हँव किसान। अच्छा, हाँ, हाँ, ये सब खेल वो डोकरी के, मैं जा लेली फेर ओकर मजा ल बतात हँव। ये जतना होत नहीं, सब डोकरी के कारण होत हे। ए नोनी, आ तो। हाँ, बाबू। ले तें हा, ये कमा, एक कन में थोड़ा आवत हँव मैं। लेवा किसान, मैं जात हँव, हैं? हाँ, ले तहूँ जा। बेर होत हे। रहा रे डोकरी, ये डोकरी के वजह से सब चीज होत हे। तोर तो ना। ये सब खेल हे ना, पूरा डोकरीच के। मैं तो घर भर पहुंच जाऊं, ओकर देखे नहीं, तेला तो मैं ना।